सब मन के यीशु सहाय। मैं धर्मा खाखा रौरे मन के सादरी सब स्कूल प्रोग्राम में स्वागत करो ना। आज कर हमरे कर 12वां पाठ के 12वां पाठ कर विषय वस्तु लेवल जा है, प्रभु में बलवंत बनो। प्रभु में हमरे के शक्तिशाली बने के है, ओकर बारे में हमरे कर आज कर पाठ कर विषय वस्तु रखल जा है। और ओकर में याद वचन लेवल जा है एफिसी कर किताब 6 कर 11, 10 और 11। ओकर में कहेला, इसलिए प्रभु में और उसकी शक्ति के प्रभाव में बलवंत बनो, परमेश्वर के सारे हथियार बांध लो कि तुम शैतान की युक्तियों का सामना कर सको। ये लिखा में दिखिला कि यहाँ कहेला कि प्रभु में और ओकर शक्ति और ओकर प्रभाव में बलवंत बनते जावा ताकि शैतान कर सामना तोहरे कर सको का। ये लिखे है सो हमरे कर याद वचन लेवल जाहे। आवा हमरे इस पाठ की शुरू करे से पहले है सो प्रार्थना करब। पवित्र प्रभु तो के फिर से धन्यवाद देविला, तो हमरे के एखन तक भला चंगा रखिस, इस सादे सब स्कूल प्रोग्राम में जुड़े के लेकिन मौका देगी। एखन हमरे सब स्कूल पढ़े जाती, हमरे के बुद्धि और ज्ञान दे, तो आशीष दे ताकि हमरे है सो इसके समझे पारब, बुझे पारब और तो विश्वास में बढ़े पारब। प्रार्थना यीशु नाम से मांगो ना, देकर सुन स्वर्ग में ग्रहण कर, आमीन। तो हमरे याद वचन देखत रही, हुआ कहेला कि प्रभु में ओकर शक्ति और ओकर प्रभाव में बलवंत होते जावा ताकि परमेश्वर कर सारा हथियार बांध लेवा ताकि तोहरे शैतान कर बुरा युक्ति कर सामने तोहरे खड़ा रह सको का। एगो कहानी बताल जाएला कि परमेश्वर कर दास बिहान बिहान टहले के लिए निकलेला और का देखेला कि एक घोड़ा में घुड़सवार होके रथ में भरल आदमी मन है सो पूरा एक दल आहे और पूरा नगर के घेर दे। तब ओके देखलक और उ सेवक अपन स्वामी के कहला, हाय हाय मेरे स्वामी हाय, और वो डरा गेलक और कहेला ओकर से कि हाय हे मेरे स्वामी, हाय मेरे स्वामी, हम क्या करें? उसने कहा मत डर। तब वो कहला न डर। तो कहला का लेके जे कि हमरे बस से जे आहे उकर से भी अधिक आहे। और इके देख के एलिसा कहला है, एलिसा परमेश्वर के सामने प्रार्थना करेला कि हे यहोवा, हमर दास कर आँख के तो खोल दे ताकि हमर बट से जे आहे जो उमर कर घुड़सवार से बगरा है सके देखे पारी और जाने पारी। और ये लिखे जब प्रार्थना कर लग तो परमेश्वर उकर दास कर एक नजर के खोल देलक और का देखेला कि एलिसा कर चैरो ओर पहाड़ में अग्निमय घोड़ा से तो और रथ से भरल है। तो ये लिखे हमरे दिखिला कि एलिय्याह प्रार्थना करलक और अपन दास कर आँख के खोल देलक और देखे पारलक परमेश्वर कर स्वर्गदूत मन का लिखे एलिसा के रक्षा करत रहें, ओके देख रेख करत रहें। वही लिखे पौलुस आज हमरे की इस पाठ में एफिसी 6 कर 10 से 20 अगर पढ़ी ला तो परमेश्वर से यह चाहे जनक चाहेला कि परमेश्वर कर आदि मन कर नजर कि परमेश्वर खुल दो का कि परमेश्वर के आदमी के परमेश्वर कर अगुवाई के देखे पारो का। ये जगह हमरे दिखले परमेश्वर मसीह में मसीह और अच्छाई और बुराई करी विश्वव्यापी लड़ाई है। इस लड़ाई में मदद करे के लगिन या मदद पावे के लगिन हमरे के परमेश्वर से प्रार्थना करे का है। परमेश्वर हमरे के बाइबल में सच्चाई बता दे है, वो सच्चाई से हमरे के चले का है। ये लिखे हमरे करे सारांश रहे। अब हमरे इतवार कर पाठ में जाम। इतवार कर पाठ में कहेला यहोवा में दृढ़ बने रहो। कहेला परमेश्वर में तोरे दृढ़ बनल रहा और युद्ध कर लगिन तैयारी रहा। पुराना जमाना में जो सेनापति रहे वो लड़ाई में सबसे आगे रहत रहे और सारे सेना ओकर पीछे रहत रहे और वो सेना नायक कर काम रहे कि लड़ाई कर लगिन अपन सेना मन के उत्साहित करे, वो मन के प्रोत्साहित करे ताकि आगे बढ़े जो दुश्मन है, शत्रु मन है, वो मन से वो ना डरो का, लेकिन उकर से मुकाबला करे के लगिन वो मन उत्साहित हो, जागरूक रहो और वो मन से लड़े के लगिन वो मन तैयार रहो। वही लिखे पौलुस। वही लेके पौलुस हमरे के यहाँ सिखाए चाहेला और कहेला एफिसी 6:13 से अगर हमरा आगे पढ़ब 20 तक, तो कहला कि परमेश्वर कर सारा हथियार तोहरे बांध लेवा। लड़ाई कर लगी का चीज कर जरूरत पड़ेला? लड़ाई कर लगी हमरे दिखिला कि उमन तोप पिंधाय ना, और तोप पिंधाना और कहेला कि वही लिखे सत्य से, सत्य मतलब सच्चाई से अपन कमर के कैस लेवा, धार्मिकता कर झिलम पहन लेवा और पाँव में मेल मिलाप कर सुसमाचार कर तैयारी कर लगिन जूती पहन लेवा कहेला, और विश्वास कर ढाल लेवा और युद्ध कर तो आत्मा का तलवार और परमेश्वर का वचन है सके ले लेवा, ताकि ये विश्वव्यापी जो अच्छाई और बुराई कर बीच में जो लड़ाई है उस लड़ाई में तो रहे सो विजय प्राप्त करे पारो का। इस जगह पौलुस हमरे मन के सिखा के चाहेला कि हमरे जे कि युद्ध भूमि में, रणभूमि में एक दूसरे कर दुश्मन आमने सामने रहे ना, वही लेके हमरे कर जिंदगी भी है, हमरे कर जिंदगी अच्छाई और बुराई के बीच में है सो गुजरे का है, और उस अच्छाई और बुराई के बीच में हमरे के अच्छाई के लेके सुसमाचार के लेते हुए आगे बढ़े का है। इस जगह हमरे देखे पारीला कि इस दुनियादारी लड़ाई में जो भी लड़ाई कर सामान जो रहेला हथियार, वो हथियार पर निर्भर करेला, लेकिन हमरे कर ये भलाई और बुराई कर बीच में जो युद्ध है, ये युद्ध के तैयारी अलग किस्म का रहे। तैयारी में हमरे के सच्चाई, सत्य, विश्वास के लेके आगे बढ़े का है, और ये लड़ाई में हमरे के हथियार कोनो काम करना लगे। हमरे कर हथियार है तो परमेश्वर हमरे कर हथियार ही के, और वह परमेश्वर हमरे के बिहाफ में लड़ाई लड़ेला ताकि हमरे विजय प्राप्त करे पार। जे लेखी हमें देखे पारली कि एलिसा जब चलत रहे ओकर सेवा के देखे पारला कि बहुत सारे घोड़ा में घुड़सवार आदि मन नगर के घेर ले हैं, और उ कहला हाय प्रभु, हाय स्वामी, हाय स्वामी, हमरे नाश होली। तब एलिसा कहला हे प्रभु हमार दास कर आँख के खोल दे, नजर के खोल दे। जब नजर के खोलक तो देखे पारला कि परमेश्वर कर भेजल अग्निमय रथ और घुड़सवार पहाड़ कर चारों ओर भरल है। हमरे भी परमेश्वर से प्रार्थना करब और उनकर विश्वास से बनल रहब तो हमरे कर लगिन भी हमरे कर बिहाफ में लड़ाई करे परमेश्वर अपन स्वर्गदूत मन के भेजेला। हमरे सोमवार कर पाठ में जाब, उकर विषय वस्तु कहला यीशु में समर्थ पावे या जीत कर लगिन तैयारी। तो पौलुस इफिसी कर किताब 6:10 से अगर 20 हमरे पढ़ीला तो हुआ पौलुस ये समझा कर कोशिश करेला हमरे के कि इस लड़ाई में लड़े के लगिन हमरे के ताकत कहाँ से मिलेला। से लगिन के है कि इसलिए प्रभु में और उसके शक्ति के प्रभाव में बलवंत बनते जावा कहला। यही हमरे कर सकती है कि कलिसिया के प्रभु में शक्ति, कलिसिया में शक्ति प्रभु से हमरे के मिलेला, जे कि वो प्रभु जो मृतक से जी उठलक और अब वो हमरे कर कप्तान ही के, और वो बुराई के विरुद्ध हमरे कर बिहाफ में लड़ाई में हमरे कर कलिसिया कर नेतृत्व करेला। एलन जी वाइट कर किताब से लेवल जाए, रिचर्ड और स्मिथ 1931 में लेवल जाए। एफिसी 6:10 में कहेला कि कलिसिया कर ताकत ओकर सदस्य मन नहीं से नहीं आवेला, लेकिन कलिसिया के लगिन ताकत प्रभु यीशु मसीह से आवेला। बाइबल में सच्चाई पौलुस कर पत्री में एक महत्वपूर्ण विचार बताला, जेकर में कहेला कि परमेश्वर अपन अनुयायी मन के ओकर समर्थक मन के है सो अपन शक्ति साझा करेला, ताकि उस शक्ति से हमरे है सो विजय प्राप्त करे पारो। कम लड़ाई कर लगिन शक्ति केवल प्रभु यीशु मसीह से मिलेला, और वो शक्ति उकर से संबंध विनती प्रार्थना और बाइबल अध्ययन करके संबंध बनल रहल से उकर से जुड़ल रहल से है सो ये शक्ति परमेश्वर हमरे के प्रदान करेला। ये जगह हमरे दिखी लख हमरे का त्रिएक परमेश्वर है, पिता पुत्र और पवित्र आत्मा, तीनों त्रिएक परमेश्वर हमरे के मिल के शक्ति प्रदान करेना। हमरे दिखिला कि परमेश्वर पिता हमरे के हथियार देवेला, पुत्र हमरे के युद्ध अस्त्र देवेला और पवित्र आत्मा हमरे के शक्तिशाली बनाएला। और ये तीनों जब जुट जाए ना, मिल के हमरे के शक्ति प्रदान करे ना, तो हमरे शैतान कर बुरी युक्ति कर हमरे सो सामना कर सकीला। और यहाँ कर कहला, मसीह मन हर समय आत्मा में प्रार्थना करके हमरे के मसीह मन के याद करे के चाही कि परमेश्वर हमरे के ताकत दे, शक्ति दे कि हमरे शैतान के सामने खड़ा हो सके, ओकर सामना कर सको। और जी लेखे प्रभु यीशु मसीह विजय प्राप्त करलक, हमरे भी शैतान से विजय प्राप्त करे पार। ये लिखे हमरे कर सोमवार कर पाठ रहे। अब हमरे बृहस्पतिवार कर पाठ और अंतिम पाठ में जा बुकर में कहला कि बुराई कर विरुद्ध लड़ना। कहला कि एक शत्रु या दुश्मन से लड़े। इफिसी कर किताब 1 कर हमरे 21 पढ़ब। पौलुस इस लड़ाई के लिखे समझाला। ये लिखे समझाला कि हमरे के कैसन है सो उस लड़ाई में स्थिर रहना है। इफिसी कर किताब 1 कर हमरे 21 पढ़ब तो हुआ हमरे पावे पारब कि का लिखे हमरे के सामना करे का है। पौलुस कहेला, पौलुस ये हमकी के समझा के लगिन ये लिखे कहेला, पौलुस बुरी आत्मिक शक्ति के खिलाफ में लड़ाई के बारे में ये लिखे बात करेला कि ये लड़ाई एक कुश्ती लड़ाई के बराबर है। और कहला कि कुश्ती में दो आदमी रहे ना, दो लड़ाकू रहे ना, दो पहलवान रहे ना, दोनों पहलवान के बीच में है सो टकराव होला और दोनों पहलवान एक दूसरे के है सो पटके कर कोशिश करे ना और फेंके कर कोशिश करे ना, ताकि मन पटक के उमन के उठे के नहीं दे पाए और उमन के हिले के भी नहीं दे पाए। कुश्ती कर मैदान में जीतने वाला वही होला जो दूसरा व्यक्ति के जमीन से फेंक देला और ये मजबूर करेला। पौलुस के जमीन में कई सैनिक युद्ध के लगिन तैयार होवे और सैनिक बने के लगिन मल्लाह युद्ध करे ना। मल्लाह युद्ध कहने का मतलब कि नहीं दिखे लो लड़ाई, भीतरे भीतरे लड़े वाला लड़ाई कि वो मल्लाह युद्ध में हमरा सो शामिल है। तो ये लिखे हमरे दिखिला कि हमरे उस लड़ाई में ही हमरे के विरुद्ध शैतान है, शैतान और परमेश्वर के बीच में एक मल्लाह युद्ध है और वो हमरे परमेश्वर के आदमी है कि और शैतान हमरे कर विरुद्ध में युक्ति लाने ला, बुद्धि लाने ला, समस्या लाने ला और समस्या हमरे का लिखे समाधान कर सकेला। पौलुस हमरे के ई लिखे कहेला कि पौलुस कहेला कि यीशु मसीह दुष्ट शक्ति से के ऊपरे है, यीशु उकर से अधिक समर्थीय है, शैतान से अधिक समर्थीय है। एकर मतलब ये होला कि हमरे बुराई के खिलाफ आध्यात्मिक युद्ध में आराम कर सकीला नहीं। हमें चेतावनी देवेला कि हमरे केवल मानव शत्रु के खिलाफ नहीं लड़ीला, बल्कि हमें एक दुष्ट स्वर्गदूत से लड़ीला। शैतान उनकर सेनापति है। इसी लगिन हमें हर समय संघर्ष कर लगिन तैयार रह के चाहिए और विश्वास में मजबूत रह के चाहिए। और कहेला कि हमरे के साथ ही साथ हमरे के डरे कर जरूरत नखे, हमरे के परमेश्वर का सारा हथियार बांध के हमरे की इस लड़ाई में विजयी प्राप्त करब, ये सोच के साथ हमरे के आगे बढ़े का है, तब हमरे है सो ई लड़ाई के जीते पारब। और जब हमरे प्रभु यीशु मसीह आवी तो हमरे ऊपर उकर संगे हमरे वारिस हुए पारब। ये लिखे हमरे का पाठ रहे कि हमरे के लेकिन कहेला कि परमेश्वर युद्ध में हमरे के आगे आगे जाएला और हमरे ऊपर पीछे पीछे आई। ईश्वर हमरे के मदद करे कि हमरे ऐसो कि ईश्वर हमरे का बिहाफ में लड़ाई लड़ेला, हमरे के साथ साथ में चलना है और विजय प्राप्त करना है। हमरे बुधवार कर पाठ में जब उकर में कहेला कि मजबूताई से खड़े रहे या युद्ध कर मैदान में खड़ा रहे, रणभूमि में खड़ा रहे। पौलुस हमरे के का सलाह देवेला, कहेला कि एक सब्जेक्ट लगिन कहेला कि एक लड़ाई में विजय प्राप्त करे लगिन हमरे के अंत तक उस रणभूमि में लड़ते रहना है। यहाँ लिखेला इस लड़ाई मैदान के समझे लगिन हमरे के तीन पहलू बताल जाए। पहला में कहेला कि उस सैनिक मन के अपन दुश्मन से मिले के लगिन मार्च या घूमे के चाहिए कहेला। दूसरा में कहेला कि सैनिक मन के दुश्मन के हमला करे चाहिए कहेला और उस सेना मन से नहीं भागे चाहिए कहेला। और तीसरा में कहेला कि दुश्मन से सैनिक मन के दुश्मन के पीछे ठेले के चाहिए और उमन के सामना करे के चाहिए। लड़ाई कर सबसे महत्वपूर्ण हिस्सा तब होवेला जब दोनों सेना एक दूसरे से टकराए ना और भयानक शोर होवेला और मन का ढाल लड़ाई मन कर आवाज़ सुनाई देवेला, हड़हड़ाहट कर सुनाई देवेला। और जे मन जो सेना में जीता ना से मन खड़ा रहे ना, जीत तबे लड़ाए ना, जब तब जीता ना जब वो मन अंत तक लड़ाए ना और दुश्मन तब तक नहीं हारे ना, तब तक लड़ाई चलते रहे। जब एक दुश्मन हार जाए ना, तब एक आदमी ऐसे विजय प्राप्त करे। तो विजय प्राप्त कर लगिन आदमी के दृढ़ता के साथ, मजबूताई के साथ खड़ा रहे का है और एक दूसरे सेना और उनकर पीछे ढकले चाहिए, उनके ठेले चाहिए, ताकि ठेलते हुए उके चढ़ाई करे। पर पौलुस यहाँ कहेला कि ये हमरे के जीवन भी ऐसने है, हमरे के दृढ़ता पूर्वक इस जीवन में खड़े रहे का है। क्या समझक लगिन हमरे दिखेला कि हमरे के कलिसिया में कभी कभी एहसास तो नहीं होएला, लेकिन कभी कभी हमार मसीह भाई बहन मन अकेले अकेले हैं, कोई गांव में, कोई शहर में एकला दुकला हैं और वो मन के रूप रे कभी कभी दुख तकलीफ समस्या आवेला, तो मन के उस पूरा सामना करे पड़ेला। जे लेके हमरे दिखेले कि बांस बुदा में पूरा बांस रहे ना होले, पूरा लड़ाई, पूरा आंधी और तूफान के बांस है, सो बांस बुदा ओके सामना करेला और बांस गिरेक नियर मुड़ भी जाएला, लेकिन फिर से खड़ा होएला। पर जे एकले रहेला, वो बांस में हवा धोखा बहुत ज़्यादा आवेला, दुख तकलीफ संकट विपद बहुत ज़्यादा आवेला और से बेरा तब वो विश्वास से ई लिखे गिरेक नियर होए ना। लेकिन ऐसने समय में पौलुस हमरे को उत्साहित करेला, प्रेरित करेला कि हमरे परमेश्वर का सारा ढाल तलवार लेके विश्वास में हमरे जो भी दुख तकलीफ संकट विपद हमरे को ऊपरी आवी, वो बेरा भी हमरे विश्वास में ई लिखे स्थिर रहे पारो का। ई लिखे है सो हमरे के पौलुस समझाएला कि हमरे है सो खड़ा और स्थिर रहे पारो। ये रहे लिखे रहे बुधवार कर पाठ। अब हमरे अगले पाठ में जाओ। ठीक है, आज हमरे देखे के पारली कि हमरे के का लिखे मसीह में खड़ा रहे का है, विजय प्राप्त करे, लेकिन हमरे के कैसन तैयारी करना है, परमेश्वर का सारा हथियार हमरे के लिए का है और इस रणभूमि में हमरे के आगे बढ़ते जाना है। परमेश्वर हमरे के मदद करे कि परमेश्वर हमरे के बिहाफ में लड़ाई लड़ेला। परमेश्वर हमरे का नज़र के खोल देवे कि हमरे देखे के पारब कि हमरे के चारों ओर परमेश्वर के स्वर्गदूत मन हमरे के रक्षा और रखवाली करे न सके। हमरे देखे के पारब जितना भी इस सदैव सब स्कूल प्रोग्राम में जुड़ रहा, इस सब स्कूल पाठ में रो मन के मैं धन्यवाद देवना। अब हमरे सभा के अंत करब, ओकर से पहले कि हमरे सब प्रार्थना करब। पवित्र प्रभु, धन्यवाद देविला तोरा आशीष और अगुवाई लगिन हमरे के मदद कर ले कि हमें है सो सबत पाठ के हमरे अच्छी तरह से पढ़े पार ली और आशा कर ले प्रभु, हमरे इस अंतिम समय में गुजार बसर करा थी, हमरे विश्वास से मजबूत और स्थिर रह पारब और तोरा आगमन लगिन तैयार हो पारब। हमरे कर पाप गुनाह के क्षमा कर। सब जितना कोई सब स्कूल सुनाता है, दिखाता है, सुनबे, सब के आशीष से परिपूर्ण कर दे। यीशु नाम से विनती मांगो, देखा सुनो, स्वर्ग में ग्रहण कर, आमीन। जितना भी सब स्कूल प्रोग्राम में जुड़ा, सब मन के मैं धर्मा का और मन के फिर से एक बार धन्यवाद ज्ञापन करो ना। सब मन के धन्यवाद और अगले सप्ताह कर लगिन हमरे फिर से आगे बढ़ब। इंतजार मैं कर्म और मन के कि आगे सप्ताह हमरे फिर से मिले परो। तब तक के लिए जोहार कहूँ, धन्यवाद।